વાસ્તુથી સફળતા તરફનો સુરત શહેરમાં ત્રીજો સેમિનાર યોજાયો હતો જેમાં પારિવારિક જીવન વ્યવસાય તેમજ આરોગ્ય માટે વાસ્તુ કેટલું જરૂરી છે અને મહત્વનું છે તેવું શાસ્ત્રી મહેશકુમાર કુમાર ગોંડલિયાએ જણાવ્યું હતું વાસ્તુશાસ્ત્રને લઈને લોકોમાં કેટલી વાર ગેરસમજૂ ઊભી થતી હોય છે ત્યારે જે વ્યક્તિને યોગ્ય સ્થળેથી યોગ્ય માહિતી ન મળે તો તે વ્યક્તિને નુકસાન તથા દુઃખનો ભોગ બનવું પડે છે ત્યારે વાસ્તુની સચોટ અને સાચી માહિતી આપવા માટે પિતૃ મંદિર ટ્રસ્ટ અને એસ્ટ્રો મંચ વાસ્તુકલાના સાનિધ્યમાં વરાછા ખાતે આવેલ સરદાર સ્મૃતિ ભવનમાં વાસ્તુથી સફળતા તરફનો ત્રીજો સેમિનારનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં શાસ્ત્રી મહેશકુમાર ગોંડલિયા દ્વારા વાસ્તુને લઈને લોકોની ગેરસમજ દૂર કર भी थी। जी नमस्कार मैं महेश गोंडलियाम है, है, है।, है वो हमने सूरत सिटी के अंदर वराशा मेन रोड पे सरदार भवन हॉल के अंदर रखा है और यहाँ पे वास्तु से सफलता की ओर सेमिनार का आयोजन किया गया है कार्यक्रम में कौन सी बातें रखने में आई थी लोगों के सामने वास्तु तो हमारी मूल संस्कृति को जिंदा रखने के लिए क्या हेल्पफुल हेल्पफुल हो सकता है जीवन जीने के लिए जीवन में सुख शांति समृद्धि आरोग्य और धन संपदा कैसे अच्छे से प्राप्त हो वो रास्ते दिखाते हैं परिवार में बीमारियों से बचने के लिए परिवार में एक दूसरे के प्रति आदर सत्कार प्यार बढ़ाने के लिए हमारा शास्त्र कैसे हेल्प कर सकता है वो सब बातें इसके अंदर है और प्रकृति के साथ कैसे हम कनेक्टेड हो सकते हैं वो सब बातें ये शास्त्र हमें सिखाता है लोग आपको मिले कौन सी बात आपको देखने मिली लोगों के साथ जो उनके सवाल थे उन, उनके अंदर सबसे पहले लोगों के अंदर तो एक उत्सुकता थी क्या है जब लोगों ने सुना तो लोगों को समझ में आया था आज तक तो हमें किसी ने सब चीज़ बताई नहीं और दूसरी दूसरी चीज़ों में जाकर उलट पुलट जो भी नहीं करने वाले कार्य करके खर्चा कर रहे थे और ऑलरेडी जैसे जो लोग ये सब कार्य में जाते हैं वो ज़्यादा से ज़्यादा लोग दुखी होते हैं तो दुखी लोगों के पास और शोषण करना वो अच्छी बात नहीं है तो हम ये शास्त्र के प्रति लोगों का ज्ञान बढ़ा रहे और हमारा पितृ मंदिर ट्रस्ट निःशुल्क सब सेवाएँ प्रदान कर रहा है और प्रकृति के साथ जुड़कर अपना स्वास्थ्य कैसे हम अच्छे से सुधारें वो सब ये सब शास्त्र के अंदर से हमें प्राप्त होता है अभी सूरत के अंदर जो प्रोग्राम है उसके अंदर अभी दाहोद से है बॉम्बे से अहमदाबाद से है नवसारी से वापी वलसाड़ से बहुत जगह से लोग आए हुए हैं और इसके साथ ही मैं एक बात और बता दूं नेक्स्ट मतलब अगस्त महीने के अंत में और सितंबर महीने में हमारे विशाखापट्टनम हैदराबाद गुंटूर और ख़ास करके 25 अगस्त के दिन हमारा विजयवाड़ा के अंदर बहुत बड़े लेवल पे प्रोग्राम होने जा रहा है उसके बाद वरंगल ओड़ीसा के अंदर भी हमारा प्रोग्राम होने जा रहा है भुवनेश्वर में और बनालगीर के अंदर हमारा ये प्रोग्राम होने जा रहा है और मतलब ये सब बातें सुन के लोगों के अंदर बहुत उत्साह है और लोग बोल रहे हैं कि यह तो पूरा साइंस है हमें आज तक किसी ने बताया नहीं तो लोगों के अंदर उत्साह बढ़ रहा है मनोज किकलावाला किला સોશિયલ મીડિયાના માધ્યમથી કાર્યક્રમ વિશેની જાણકારી મળી હતી ઘણા વખતથી મનમાં એક સવાલ હતો કે વાસ્તુ ખરેખર શું છે એટલે આ કાર્યક્રમમાં આજ રોજ હાજર રહેવાથી એક ખ્યાલ આવ્યો કે વાસ્તુ એ ખરેખર એક વિજ્ઞાન છે આ કોઈ અંધશ્રદ્ધાનો વિષય નથી પરંતુ વાસ્તુના માધ્યમથી આપણા ઘરમાં સુખ શાંતિ કેવી રીતે આવે બીજા એક પ્રશ્નોનું નિરાકરણ કેવી રીતના આવે આજના કાર્યક્રમમાં વિશેષ જાણકારી જે મેળવવા માંગતો હતો એમાં મને સંતોષ છે કે મને એ જાણકારી વિગતવાર જાણકારી મને મળી છે આજ પહેલી વખત એમને સાંભળવાનું થયું પરંતુ અનુભવ એવો લાગે છે કે ખૂબ જ અભ્યાસું છે અને જે પ્રમાણે વાત મૂકે છે એટલે એવું લાગે કે લોજિકલી વાત સાયન્સને જોડીને જે વાત કરે છે એ યોગ્ય દિશામાં છે